ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण चतुर्थ स्कंद द्वितीय अध्याय। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। गोविंद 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 पदुगलुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी पयोरे मन मोरहु निरंतरे मो मन निरंतरे रहु। हा कृष्ण बोली जीव जाओ, हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधा दव। गोविंद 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 पदुगलुछि मकरंद शिवंक तुले दक्षवाद। द्वितीय अध्याय संवाद। विदुरवाच जे शिव साधुंकर श्रेष्ठ ता संगे दक्ष कलाहट। दुहिता वत्सल स्वभावे सतींकु देई अछि भवे। किंपा अनीति आचरिला सतींकु अनादर कला। सचराचर गुरुहर जे आत्मा राम जोगेश्वर। शांत विग्रह निर्विकार अद्भुत महिमा जाहार्य। समसुहृद शुद्ध चित्ते जगत बंधु विश्वनाथ। तांकु अवज्ञा किंपा कला किबा ताहाकु शिक्षा देला। ससुर जामा तार स्नेह किंपाई भांगिला या कह। शिवंकु अनादर कला जे दुखे सती प्राण देला। ए बाणी शुणी मोर मन चंचल भावे छन्न छन्न। भो मुनि कर अनुग्रह कहे न को न रहो संदेह। मैत्रेयवाच शुण विदुर शास्त्र जोगे पूर्वे से विश्व सृष्टा यज्ञे। यज्ञ आरंभ आचरणे मिलिले सर्वदेव गणे। अशेष मुनि कर मेले मिलिले 10 दिग पाले। यक्ष किन्नर नाग कूले मिलिले पितृजे अनले। ऋषि देवता गण आदि जेने से यज्ञ को संपादे। एमंत सुर गण जेते मिलिले ब्रह्मा को ग्रोते। सुर किन्नर ब्रह्म मुनिये दक्षଙ୍କୁ सर्वे संगे घेनिये। जे दक्ष से दक्ष निज ब्रह्म तेजे सुंदर त्रिभुवन गंजे। आदित्य प्राय देह कांते मणिकंकण झटकंते। ब्रह्मार सार मध्य जेते थिले से तिमिर आयते। दक्षर तेजे तम गला से शोभा निर्मल दिशिला। शोभार जने दक्षे देखिए उठिले आसन उपेक्षे। मध्य जे ब्रह्मा शिव थिले दक्षଙ୍କୁ देखि न उठिले। से सभा मध्य मुनि जेते सानंद भावे शुद्ध चिते। अंचल करी निज माथे रोमांच अश्रु जल नेत्रे। दक्षଙ୍କୁ साधु साधु बाणीए भावे कहते पुणी पुणे। से दक्ष सभा मध्ये गला
ବ୍ରହ୍ମାଚରଣେ ପ୍ରଣମିଲା। ସେ ବ୍ରହ୍ମା କୃତ୍ୟ ହୋଇ ଦକ୍ଷଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ ଦେ ନିଜ ସମୀପେ ବସାଇଲେ। ଅନେକ ପୁରସ୍କାର କଲେ। ରୁଦ୍ର ଯେ ସଭା ମଧ୍ୟରେ ଥିଲେ ଦକ୍ଷଙ୍କୁ ଦେଖି ନ ଉଠିଲେ। ଦେଖି ରୁଦ୍ରର ଅସମ୍ମାନ ଦକ୍ଷରେ ଚିତେ ଗୁରୁତମ। ସେ ଦକ୍ଷ ସ୍ୱଭାବେ ଶ୍ୱଶୁର ତାଙ୍କୁ ନ ଗଣିଲେ ଈଶ୍ୱର। ଅବଜ୍ଞା ଦୋଷ ସେ ପ୍ରଚଣ୍ଡ ଯେନେ ଉଦିତ ମାରତଣ୍ଡ। ଆକର ପ୍ରସାରୀ ସଭା ମଧ୍ୟେ କପି ବୋଲନ୍ତି ଶାସ୍ତ୍ରବାଦେ। ଶୁଣ ହେ ବ୍ରହ୍ମ ଋଷି ଗଣେ ଆଗମ ନିଗମ ପ୍ରମାଣେ। ତୁମ୍ଭେ ତ ସଭା ମଧ୍ୟେ ଅଛ ଏବେ ତ ଦେଖିଲ ପ୍ରତୀକ୍ଷ। শাস্ত্রে তুম্ভর বাক্য যেতে সে সদাচার এ জগতে কে লঙ্ঘি পারে তাহা বলে এ তিনি ভুবন মণ্ডলে। দেখি দেখো এ তুম্ভর বচন লঙ্ঘিলা মর্কট লোচন। রুদ্র বলাই গর্ব কলা এ মতে দেখি ন উঠিলা। দেখো এ লোকপাଳ ମଧ୍ୟେ নীল যে রহি শোভা মধ্যে। যে সাধু বৃত্তি আচরণ কিভাবে কলা কভূষণ। মোহর শিষ্য এ বোলাও যেণু দুহিতা দেলি। মোহর শিষ্য এ বোলায়ে যেণু দুহিতা দেলি মুহে। অগ্নিদেবতা বিপ্রস্থানে দুহিতা ଦେଇଛି ପରଶନେ। ଏଣୁ ମୁଁ ଏହାର ଶ୍ୱଶୁର ଗୁରୁଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଗୁରୁବର। ଅଭିବାଦନ ପୁତ୍ରୀ ଅଭିବାଦନ ସ୍ତୁତିବାଦେ ଧର୍ମେ ନିମନ୍ତେ ମୋର ପାଦେ। ଏହା ନ କରି ମୋ ଚରଣେ ଅବଜ୍ଞା କଲା ମୂଢ଼ପଣେ। ଏ ଲୁପ୍ତ କ୍ରିୟା ଅନାଚାର ଏ ଲୁପ୍ତ କ୍ରିୟା ହୀନାଚାର ଅଶୁଚି ଶରୀର ଏହାର। ମର୍ଯ୍ୟାଦ ଭେଦ ଅଭିମାନିଏ ବର୍ତ୍ତଇ ଶୂଦ୍ର ଦେହ ଘେନିଏ। ଏହା ମୁଁ ନ ଜାଣେ ଅଜ୍ଞାନେ ବିସ୍ତାରୀ ବ୍ରହ୍ମାରେ ବଚନେ। ଦୁଇତା ଦାନ ଦେଲି ମୁହିଁ ପୁତ୍ରକୁ ଯେନେ ବେଦ କହେ। ଅପ୍ରାତେ ଦେଲା ଫଳ ଯେତେ ଏବେ ବାଧିଲା ଆସି ମତେ। ଶ୍ମଶାନ ବାସୀ ଏ ନିରତେ ବର୍ତ୍ତର ଭୂତ ପ୍ରେତ ସାଥେ। ଉନ୍ମୁକ୍ତ ପ୍ରାୟ ନିଗ୍ନ ହୋଏ ଶ୍ମଶାନେ ଭ୍ରମଏ। ଶ୍ମଶାନେ ଭରୋଏ। জটা কলাপ মুক্ত কেশ শ্মশানে চিতাভস্ম বেশ। চিতাভস্মরে করে স্নান করারে শরীর অস্থির ভূষণ। উন্নত লোকে উন্নত বলে হসে মুখে নিত্য বঞ্চই আত্মসুখে। এহার নাম মাত্র শিব স্বভাবে অটইয় শিব। প্রমত্ত মত্ত জনপ্রিয় এণু অসুচি হাত কায়। প্রথম ভূত গণপতি নিত্যতামর্ষ বহে মতে। যেণু তামস জনপ্রিয় নিত্য এ নিন্দিত এহা দেহ। মুমুক্ত ন জানি অজ্ঞানে বিশ্বাসী ব্রহ্মার বচনে। ଏହାକୁ ସତ୍ୟ କନ୍ୟା ଏହାକୁ ସତୀ କନ୍ୟା ଦେଲି।
অতি অনীতি আচরিলে মৈত্রেয় বাচ এমন্ত কুশ্চিত বচনে সে প্রজাপতি কোপ মনে দুর্বর্ধীপণ আচরিলা গিরিশে বহু নিন্দা কলা তক্ষণে উঠি কোপা নলে হস্ত অঞ্জলি ভরি জলে ভৃগুর বচন সমতে হরଙ୍କୁ সাপ দেবা অর্থে মনরে মহাক্রোধ ধরে শিব বলন্তি দৃঢ় করে দক্ষ বাচ ইন্দ্র উপেন্দ্র আদি যেতে অশেষ দেবজ্ঞ সমেতে দেব সজনে হরি আবির্ভাগ কেবে হরণ পাইব এ কথা মোহর প্রমাণ ইথাকু সাক্ষী নারায়ণ এ দেব গণଙ୍କ ধম আত্মাকু মনে সর্বতম দক্ষর এ বচন শুনি যে দেব দেবী যে দেব সে দেব সভা মধ্যে পুণি দক্ষকু চাহি সর্বলোকে নিষিদ্ধ কলে একে একে নিষিদ্ধ কলে একে একে সে দক্ষ কপে অভিমানী দেবଙ୍କ বচন ন মানি অত্যন্ত কপে সাপ দেলা ঋষিଙ୍କ বচন ন কলা ব্রহ্মার শোভারু বাহার তক্ষণে জানতে নিজ পুর নিন্দা যে রুদ্র পাশে নন্দী যে রুদ্র পাশে থিলা দক্ষর সাপ সে শুভিনিলা হৃদয়ে কম্পমান হয়ে মনরে দুঃখ খেদ বয়ে রোষণে কষায় অবলোচন দক্ষর বাক্যে কোপ মন দক্ষଙ୍କୁ প্রতি সাপ দেয়ে বলই সভাজনে চাহে দক্ষর মতে যেতে থিলে এ সাপ ভলে সে পাইবে দক্ষକୁ সেবা করু দক্ষକୁ যেবা আরাধিবে বিষ্ণুর দোরহি হইবে একুট গৃহ ধর্ম মধ্যে বিষয় ভোগ ইচ্ছা সদে বিস্তারি যজ্ঞ কর্মকাণ্ড কম দম্ভে আরম্ভিয়ে পাষাণ্ডে দেহকু স্বর্থ প্রায়ে মণি আত্মারে গতি ন প্রমাণে পণ্ডুঙ্ক প্রায়ে করিয়াস পণ্ডুঙ্ক সর্বদা হেউস নারী বংশ এ দক্ষ ছাগ মুখ হেউ আম্বর সাপ আনন অবিদ্যা মার্গে বিদ্যা কল্পে আলভে লাভ বুদ্ধি পাপে এণু এ ছাগর সমান অতিশୟରେ জ্ঞানহীন দক্ষর মতে যেতে থিবে সেও বা দক্ষে আরাধিবে আরাধিবে বিষ্ণুর দরহা হই দক্ষকু সেবা যেবা আরাধিবে বিষ্ণুর দরহা হইবে একুট গৃহ ধর্ম মধ্যে বিষয়া ভোগ ইচ্ছা সদে বিস্তারি যজ্ঞ কর্ম কাণ্ডে দম্ভে আরম্ভিয়ে পাষাণ্ডে দেহকু স্বার্থ প্রায়ে মণি আত্মার গতি ন প্রমাণে পশুঙ্ক প্রায় করিয়াস সর্বদা হেউ পরা
नारी बस ए दक्ष चाक मुख केओ आम्भर साप आनन हो अविद्या मार्गे विद्या कल्पे अलाभे लाभ बुद्धि स्थापे एणु ए छागर समान अतिशय ज्ञानहीन दक्षर मते जेते थिबे जेवा दक्ष आराधिबे अशेष जनी से पाइबे जन्म मरण संचरिबे पशु हिंसबे कर्म मते ज्ञान अज्ञान बळे विमोहिते अशेष यज्ञ कर्म करे ए भव्या भव्य न विचारे ए विप्रे तप विद्या व्रत अशेष काम्य फले रत चित्त इंद्रिय देहे रमे जाचक प्राय श्रमे भ्रमिबे इह परलोके अरुद्र मार्गे अतिरेके ए मंत साप देला बेले से नंदीश्वर कोपानले भृगुजे सभा मध्ये थिले नंदीर साप से शुणिले दक्षर मते पक्ष धरे रुद्र विषये कोप करे जे ब्रह्मदंड दुरत्यय स्वभावे भृगु महाशय दक्षिण हस्ते जल घेनी सबास मुहे उच्चे बाणी कही हस्ते जल धरे रुदरे कोपानल भरे जे शिव व्रत ए जगते करिब चित्तर आयते से शास्त्र मत न आदरे पाषाण्ड मन्तु तम धरे दुष्ट सूचि ब्रह्मणा वृद्धि पाषाण्ड पणे जे प्रसिद्धि भूषण जटा भस्म आस्ते श्री शिव पूजन्तु दृढ़ मते बन्तु शिव दीक्षा हृदे जहि देवता सुरा मोदे ब्रह्मा ब्राह्मणे निंदा करे निरते शिव दीक्षा धरे शिवर पथ सनातन जेवा आचरी भजन विष्णु निंदन फल पाओ अंते पाषाण्ड गति हेओ मैत्रेय वाच ए मंत भृगु वाक्य शुणी सोहार मधु शूल पाणे अल्प विमना होई उठी अनल प्राय कोप दृष्टे निज गण को घेनी संगे मिलिले निज स्थाने बेगे शिव गमने मुनि गणे अगम निगम प्रमाणे तदन्ते विश्व स्रष्टा माने सवस्वर प्रमाणे यथा विधाने यज्ञ सारे से अवभृत स्नान करे प्रयारे जमुना सहिते जाह्नवी होइछि मिलित प्रयारे जमुना सहित जाह्नवी होइछि मिलित तहि सकले स्नान सारे गमिले निज निज पुरे विष्णु चरित सुधारस कहि जगन्नाथ दास भाषा प्रबंधे भागवत अमृत रसमय गीत गोविंद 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 पदुगलुचि मकरंद से मकरंद पान करे हेले तरिले ब्रजनारे से ब्रजनानी कपयरे मन मरहु निरंतरे मो मन निरंतरे रहो हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धार राधा धोव गोविंद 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 पदुगलुचि मकरंद इति श्रीमद्भागवते महापुराणे परमास्या संहितायां चतुर्थ स्कंदे दक्षो शाप नाम द्वितीयोऽध्याय।